समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। राष्ट्रपति रामनाथ कोविंद ह आज छत्तीसगढ़ के ख्याति प्राप्त पंथी नर्तक डॉक्टर राधेश्याम बारले ला बछर 2021 बर पद्मश्री ले सम्मानित करिन। मुख्यमंत्री ह ग्रामीण अर्थव्यवस्था म विकास बर शहर मन म जल्दी ले जल्दी आधुनिक शोरूम जइसन सी-मार्ट बनाए के दीन निर्देश। अउ छत्तीसगढ़ के संगे संग देश के आने-आने जगह म 4 दिन के छठ महापर्व शुरू। कोरोना महामारी ला देखत तिहार मनाए बर गाइडलाइन जारी। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रपति रामनाथ कोविंद ह आज राष्ट्रपति भवन म राखे गे एक ठन समारोह म प्रमुख हस्ती मन ला बछर 2021 के पद्म पुरस्कार ले सम्मानित करिन। ए बछर के सूची म सात पद्म विभूषण, 10 पद्म भूषण अउ 102 पद्मश्री पुरस्कार शामिल हे। मूर्तिकार सुदर्शन साहू अउ पुरातत्वविद प्रोफेसर ब्रजवासी लाल अउ दूसर हस्ती मन ला पद्म विभूषण ले सम्मानित करे गीस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह पद्म पुरस्कार ले अलंकृत सब्बो लोगन ला बधई दीन हे। श्री मोदी ह किहिन कि ओमन ला खुशी हे कि जमीनी स्तर ले जुड़े लोगन ला जनहित के काम म सुघ्घर प्रयास बर सम्मानित करे जावत हे। राष्ट्रपति भवन म राखे गे समारोह म आज छत्तीसगढ़ के ख्याति प्राप्त पंथी नर्तक डॉक्टर राधेश्याम बारले ला घलो बछर 2021 बर पद्मश्री ले सम्मानित करे गीस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह डॉक्टर बारले ला फोन म बधई दीन हे। ओमन अपन संदेश म किहिन कि डॉक्टर बारले ह पंथी नृत्य के माध्यम ले बाबा गुरु घासीदास के संदेश ला जन-जन तक पहुंचावत हे। ओमन अपन साधना ले छत्तीसगढ़ अउ देश के मान बढ़ाए हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल के अगुवई म आज रायपुर म राज्य स्तरीय दिशा Development Coordination and Monitoring Committee के बइठका होइस। ए बइठका म केंद्र अउ राज्य सरकार के आने-आने योजना उपर चर्चा करे गीस। बाद म पत्रकार मन ले गोठबात करत मुख्यमंत्री ह किहिन कि राष्ट्रीय राजमार्ग के काम म तेजी लाए बर राज्य सरकार कोति ले केंद्र सरकार बर प्रस्ताव भेजे जावत हे। राष्ट्रीय कोविड टीकाकरण अभियान म अभी तक 109 करोड़ 12 लाख ले जादा कोविड टीका लगाए गे हवय। इही बीच प्रदेश म कोरोना संक्रमण के दर म सरलग सुधार होवत हे अउ औसत पॉजिटिविटी दर ह 0.12 प्रतिशत म आगे हवय। काली राज्य के 18 ठन जिला म कोविड के कोनो नवा मामला आगू नइ आए हे। उहें, काली कोरोना संक्रमण के 26 नवा मामला आगू आए हे। अभी प्रदेश म 238 मरीज मन के इलाज आने-आने अस्पताल या होम आइसोलेशन म चलत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ग्रामीण अर्थव्यवस्था म विकास बर गांव मन म बनाए गे चीज ला शहर के बाजार ले जोड़े के शुरुआत करिन हे। एखर बर गंवई क्षेत्र म बने जिनिस के बने मूल्य तय करे बर अउ एला बाजार दे बर शहर मन म आधुनिक शोरूम जइसन सी-मार्ट बनाए के निर्देश दीन हे, जेखर ले महिला स्व सहायता समूह, शिल्पी, बुनकर, दस्तकार, कुंभकार के संगे संग दूसर पारंपरिक अउ कुटीर उद्योग मन ला फायदा मिलही। मुख्यमंत्री ह मुख्य सचिव ला निर्देश दीन हे कि पहिली चरण म सब्बो जिला मुख्यालय म नगर निगम क्षेत्र के भीतर 8 ले 10 हजार वर्ग फुट अउ नगर पालिका क्षेत्र म 6 ले 8 हजार वर्ग फुट म आधुनिक शोरूम जइसन सी-मार्ट खोले जाए। अभी एखर बर कोनो शासकीय भवन के उपयोग करे के निर्देश श्री बघेल ह दीन हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। भारत ह कोविड टीकाकरण अभियान के तहत 100 करोड़ टीका लगा के इतिहास रचे हावय। ए सुघ्घर काम खातिर योगदान करइया जम्मो डॉक्टर, नर्स अउ स्वास्थ्य कर्मी मन के आकाशवाणी ह अभिनंदन करत हे। संगे संग हमन जम्मो झन ला सतर्क करना चाहत हन कि कोरोना ह अभी खत्म नइ होए हे। हमर आप मन ले अपील हे कि जल्दी ले जल्दी दूनों टीका ला लगवावव अउ दूसर लोगन मन ला घलो टीका लगाए बर प्रेरित करव। तिहार के बेरा म ए तीन ठन सरल उपाय के पालन जरूर करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए राखव रखव, घेरी बेरी साबुन ले हाथ ला धोवव। कोरोना ले जुड़े जानकारी अउ मार्गदर्शन बर छत्तीसगढ़ के हेल्पलाइन नंबर 104 अउ 0771-2235091 म संपर्क करे जा सकत हे। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर 1075 म घलो संपर्क करे जा सकत हे। अब समाचार विस्तार ले। देश के आने-आने जगह म चार दिन के छठ महापर्व शुरू होगे हे। आज खरना हे। आज के दिन श्रद्धालु मन चावल, गुड़ अउ दूध ले बने खीर संगरा दूसर चीज के संग संझाकुन पूजा करके प्रसाद खाथे। एखर बाद 36 घंटा के निर्जला उपवास शुरू हो जाथे। काली संझाकुन अरघ दे जाही। उहें, परसों बिरस्पत के दिन निकलत सूरज ला अरघ दे के संग छठ के परब संपन्न हो जही। छत्तीसगढ़ म घलो ए तिहार बर गजब उछाह देखे जावत हे। रईपुर संगरा दूसर जिला मन के नदी अउ तरिया मन के किनारे छठ पूजा बर घाट के सफाई होगे हवय। रईपुर के महादेव घाट म घलो एखर बर तियारी कर ले गे हे। फेर कोरोना संक्रमण ला देखत छठ पर्व बर निर्देश जारी करे गे हे, जेखर पालन करना जरूरी होही। इही बीच मुख्यमंत्री भूपेश बघेल ह लोगन ला छठ महापरब के बधई दीन हे अउ राज्य सरकार ह छत्तीसगढ़ म छठ पूजा बर सार्वजनिक अवकाश के घोषणा करे हे। कानूनी जागरूकता उपर आधारित राष्ट्रीय शॉर्ट फिल्म फेस्टिवल अउ समारोह के शुरुआत आज नई दिल्ली म होइस। चार दिन के ये समारोह 12 नवंबर तक चलही। एखर तहत राजधानी रईपुर के दीनदयाल ऑडिटोरियम म घलो कानूनी जागरूकता म आधारित शॉर्ट फिल्म मन के प्रदर्शन करे जाही। राष्ट्रीय विधिक सेवा प्राधिकरण नई दिल्ली डहार ले चलाए जावत पैन इंडिया जागरूकता अउ आउटरीच प्रोग्राम म राज्य विधिक सेवा प्राधिकरण बिलासपुर अउ जीपीआरएसएस रायपुर के तकनीकी सहयोग ले ये कार्यक्रम आयोजित करे जावत हे। एखर उद्देश्य कानूनी जानकारी ला लोगन तक पहुंचाना हे। कबीरधाम जिला के माओवाद प्रभावित क्षेत्र म सामुदायिक पुलिसिंग ला बढ़ावा दे जावत हे। एमा जिला के छत्तीसगढ़ सीमा के आखिरी गांव पीपारखुटा म जिला के पुलिस अधीक्षक मोहित गर्ग अउ दूसर पुलिस अधिकारी मन ह ग्रामीण मन ले भेंट करीन। ये मौका म सांस्कृतिक कार्यक्रम अउ क्रिकेट स्पर्धा घलो कराए गीस। पुलिस विभाग डहार ले जितइया मन ला पुरस्कार घलो दे गीस। संगे संग ग्रामवासी मन ला गरम कपड़ा अउ दैनिक जरूरत के सामान घलोक दे गीस। अउ अब थोरकुन समाचार सार म। भिलाई इस्पात संयंत्र के मटेरियल रिकवरी डिपार्टमेंट म पाछू रतिहा विस्फोट होए ले इहां काम करत छह झन कर्मी मन झुलस गें, जेमा ले एक झन के हालत गंभीर बताए जावत हे। घायल मन के इलाज सेक्टर 9 अस्पताल म चलत हे। धमतरी के सिहावा रोड के मथुरा डीह मोड़ तीर एक झन युवक ला वन्य प्राणी तेंदुआ खाल के तस्करी करत गिरफ्तार करे गीस हे। जांजगीर चांपा जिला के चांपा क्षेत्र के सिवनी गांव म धान के फसल म भूरा माहो के बीमारी ले कई झन किसान मन के फसल खराब होए के समाचार मिले हे। किसान मन ह सरकार ले फसल के क्षतिपूर्ति राशि दे जाए के मांग करिन हे। कोंडागांव पुलिस ह आने-आने माओवादी गतिविधि म शामिल एक झन माओवादी ला मर्दापाल थाना क्षेत्र के कोडेनार के जंगल ले गिरफ्तार करिन हे। अउ रायगढ़ के जूट मिल चौकी थाना क्षेत्र म पाछू रतिहा एक ठन सड़क हादसा म एक झन युवक के मौत हो गिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्रपति रामनाथ कोविंद ह आज छत्तीसगढ़ के ख्याति प्राप्त पंथी नर्तक डॉक्टर राधेश्याम बारले ला बछर 2021 बर पद्मश्री ले सम्मानित करिन। मुख्यमंत्री ह ग्रामीण अर्थव्यवस्था म विकास बर शहर मन म जल्दी ले जल्दी आधुनिक शोरूम जइसन सी-मार्ट बनाए के दीन निर्देश। अउ छत्तीसगढ़ के संगे संग देश के आने-आने जगह म चार दिन के छठ महापर्व शुरू। कोरोना महामारी ला देखत तिहार मनाए बर गाइडलाइन जारी। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।